न्यू सोच रहा होगा, मैं इब क्या ले चढ़ू हूँ, मैं लकड़हारा हूँ। हेलो। यो पेड़ है। लकड़हारे, ओ लकड़हारे। अरे थोड़ी जोर हूँ बोल, ऊपर चढ़ रहा हूँ, ऊंचा सुना। लकड़हारे। हाँ, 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 कन्या की आवाज है। ओ लकड़हारे। हाँ। जरा पेड़ से नीचे तो आइए एक बार। पेड़ तै नीचे तो आ जाऊंगा, पहले नू बता तू है कौन? दिखाई नहीं दे रहा? मैं लड़की हूँ। लड़की? जी। फिर इतने घोर जंगल में आड़ै क्यों फड़की तू? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे काम है, इसलिए आपसे बात करने के लिए आई हूँ। इतने जंगल बियाबान में, सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, सिंगार। लड़की तो कोन्या तू, कोई चुड़ैल है। मैं नहीं आता नीचे, ऊपर तै बात कर। तू नीचे आ रहा है या फिर मैं ऊपर आऊं? ना, ना, फिर मामला खराब हो जाएगा, दोनों लट्टां पींद करता नीचे आऊंगा, मैं आ जाऊं सूं। आजा जल्दी आ। हाँ। मैं न्यू कह रही हूँ लकड़हारे। बोल। तू हाथ मत धरा मेरे, किमी किमी ऐसे, थोड़ा दूर तै। हाँ। मैं न्यू कह रही हूँ। फिर हाथ धर दिया, दूर तै बात कर। क्या करूँ, तू लगता ही इतना प्यारा है मुझे। अच्छा, फिर? मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरा जो ये दिल है ना, दिल? दिल। हैं। ये तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी भी कभी आती है? और दिल आया करे। और? चलो, आ गया, अच्छी बात है, फिर क्या करेगी? मेरा दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझे लाइक करती हूँ, लाइक। लाइक करे है? पसंद करती हूँ। लाइक लाइक मत करे, शेयर का भी बटन दबा दे फिर। अरे, तुमसे प्यार करती हूँ पागल, प्यार। प्यार करे है? हाँ। प्यार बड़ी अच्छी बात, प्यार आदमी यो भी देख तेरे तै प्यार करे थे, फोन काढे बैठा। ना करता? कोई ना, मैं करूँ हूँ, लेकिन मैं भगवान तै प्यार करूँ हूँ। प्यार करे फिर क्या करेगी? मैं तेरे से प्यार करती हूँ और तेरे से शादी करना चाहती हूँ। अच्छा, शादी करना चाहे है? बिल्कुल। भाई, मैं तो रोज लकड़ी काटा करूँ जंगल में, लकड़ी काट कर सेठ किरोड़ीमल के शहर में बेची हूँ। कोई दिक्कत नहीं। पर मन्ने यो शादी जुगाड़ नहीं सुना, के हो है शादी, के लफड़ा, के होया करे शादी? शादी? हाँ। शादी नहीं जानता? ना। मतलब मैरिज, आजकल करते हैं ना लव मैरिज। मैरिज? जी। ना, वो भी ना जानू। ये भी नहीं समझता? ना। ब्याह जिसे कहते हैं। अरे मैं ना जानू ब्याह, खोल के बता के लफड़ा है, वो के जुगाड़ है। ताऊ जी देखो, ये मैरिज नहीं समझ रहा, क्या हो रहा है, इसे तो ताऊ तै के पूछा, ताऊ भी हनीमून जाणै, मैरिज यो भी ना जानता। अच्छा। हाँ। मतलब तूने अभी तक देखा ही नहीं है कि शादी क्या होती है? क्यूकर होया करे, उसकी विधि बता, जब बताऊंगा तने के है शादी, के करया करे। अच्छा। हाँ। जैसे कि मतलब लड़का और लड़की में जो अग्नि के बाहर से सात फेरे होते हैं, उसे शादी कहते हैं। अच्छा, वो बावली तने बताना नहीं आया, उसने शादी नहीं कहते। और क्या कहते हैं उसे? उसने म्हारे जंगल में आड़ै झींगा लाला कह्या करे। अच्छा। झींगा लाला। झींगा लाला, चोचो। लेकिन ये वर्ड तो मैंने तुझे सिखाए पहले। तन्ने, तू तो पहली बार मिली है, सुन मेरी बात। हाँ। कहने का मतलब तू मेरी गैल झींगा लाला करना चाहे है? मैं तेरी गैल शादी करना चाहूँ। अरे वाह झींगा लाला। हाँ, कुछ भी समझ ले। तो सुन झींगा। प्यार करती हूँ तेरे से, ब्याह करना चाह रही हूँ तेरे संग में। तो प्यार करा सा, झींगा लाला कर बाटा ही तो प्यार करती आगी। हाँ, कोई दिक्कत नहीं, उसमें फिर सब कुछ हो रहा है। लेकिन नू नहीं होगा। कैसे होगा फिर? आपके लत्ते, कपड़े, वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। बिल्कुल, मैं एक राजा की लड़की हूँ। गरीब निर्धन लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के न्यू बेरा रोटी मिलेंगी कि ना मिलेंगी, भूखा सोना, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। जोड़ा नहीं मिलता? ना। ना मिलता, कोई दिक्कत नहीं, मिला लेंगे जोड़ा, तभी मिलेगा मिलाने से। हूँ, जोरा मर्जी मिला लेगी। मिला लेंगे। तो मेरी बात सुन ले। मेरी भी सुन ले कुछ, मैं भी कहना चाह रही हूँ। सुनिए मेरी बात। कैसे? चलो। लकड़हारे मन्ने के? तेरा प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै? बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार वे ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करै, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुणां, तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बताऊंगा। चल, गा के पूछती हूँ। तेरा कौण नाम गाम इब तक पाटी ना जाण, तेरा कौण नाम गाम इब तक पाटी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान, इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। तन्नै महल हवेली, हाँ। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए सै। नहीं। हाँ। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै, नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिल रहा है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लिकड़ आ रहा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्नै नहीं चाहिए। मेरी बात सुन ले, मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्नै दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छतरी जात के दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात, कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना है, ब्याह कर ले, राजकुमार बन जाएगा। अरे। राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह। बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्नै नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे। हाँ। भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। सुन ले। बिन शादी, बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज, तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, हाँ। दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। वार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए। कहिए सत्यवान। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ। एक तेरी माँ। एक मेरा बाबू। एक तेरा बाबू। तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जाए एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल नै न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़ै सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़ै बीच में? ओड़ै बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरै सो रे, मन्नै शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। तो वे आंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोन्या कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में, औरत का घर में आदर सत्कार चाहिए सै। सुन मेरी बात। हाँ। औरत का घर में, सुन, आ गया, उरे आ। मान सम्मान, आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मेरे ना एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, ये एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे तै ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्नै इस बात का वचन चाहिए कि भाई, मेरे तै पहल्यां, मेरे तै ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करूं। करेगी? बिल्कुल। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए। जती मर्द नै बहू